एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। भारत दे 16वें राश्ट्रपति दे चुनां लेई वोटें दी गिनतरी अज्ज कीती जाग। सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ 4703 श्रद्धालुएं दा इक होर जत्था अज्ज जम्मू थमां घाटी लेई रवाना होआ। रामबन जिले च ल्हास पस्सियां पौने कारण जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क गड्डियें दी आओजाई लेई बंद। अमरनाथ यात्रियें गी चंद्रकोट थाह्र रोकेआ गेदा ऐ। ते जम्मू कश्मीर च कल कोरोना दे 434 नमें मामले दर्ज कीते गे न। जिला प्रशासन ने जम्मू च सार्वजनिक थाह्रें पर मास्क लाना लाजमी करी दित्ता ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। भारत दे नमें राश्ट्रपति हुंदे चुनां आस्तै वोटें दी गिनतरी दा कम्म अज्ज संसद भवन परिसर च दिनै 11 बजे थमां शुरू होई जाग। देसै दे नमें राश्ट्रपति होरें गी चुनने आस्तै जंदे संगारें संसद भवन, राज्यें दियें विधानसभाएं ते होरनें तैह् थाह्रें पर वोट पुआए गे हे। राश्ट्रपति चुनां च 99 फीसद शा मता मतदान दर्ज कीता गेआ ऐ। झारखंड दियां साबका गवर्नर द्रौपदी मुर्मू होर राश्ट्रपति हुंदे औह्दे लेई एनडीए दियां मेदवार न, जिसलै कि बरोधी पार्टियें साबका केंद्री मंत्री यशवंत सिन्हा होरें गी अपना मेदवार बनाए दा ऐ। मौजूदा राश्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदा कार्यकाल 24 जुलाई गी मुक्का करदा ऐ। जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां अज्ज बडलै सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ 4703 अमरनाथ श्रद्धालुएं दा जत्था पैहलगाम ते बालतल लेई रवाना होआ। भगवती नगर आधार शिविर दे नोडल अधिकारी हुंदे मुजब, 156 लौह्की बड्डी गड्डियें दे काफले च बरधाए गेदे इस जत्थे च 3168 मर्द, 1377 महिलां, 27 बच्चे, 115 साधु ते 16 साध्वियां शामल न। अज्ज रवाना होए दे इस जत्थे गी रलाइयै अजें तगर जम्मू आह्ले आधार शिविर थमां कुल 1,29,610 श्रद्धालु अमरनाथ यात्रा लेई रवाना होई चुके दे न। श्री अमरनाथ जी दी यात्रा बारै होर मती जानकारी देआ करदे न साढ़े संवाददाता। कल शाम से श्रीनगर जम्मू राष्ट्रीय राजमार्ग कैफेटेरिया मोड़ पर बार बार पत्थर गिर आने की वजह से यातायात के लिए बंद है। आज जम्मू के भगवती नगर यात्री निवास से यात्रियों को बालतल और पहलगाम जाने की अनुमति दी गई थी, ताहम इनको चंदरकोट में ही रोक दिया गया। प्रशासन ने राजमार्ग खोलने तक इन श्रद्धालुओं को यात्री निवास चंदरकोट में रखा है, जहां पर इनके खान पान और दीगर प्रबंध किए गए हैं। पहलगाम और बालतल में यात्रियों का जबरदस्त रश देखने को मिल रहा है। मौसम क्लाउडी होने के बावजूद भी दोनों रास्तों से यात्रा जारी है और आज चंदनवाड़ी से 2500 और दुमेल बालतल से 4000 श्रद्धालुओं पवित्र गुफा की तरफ प्रवेश किया है। आकाशवाणी जम्मू के लिए खुर्शीद पडरू। जंदी रातीं थमां ब'रा करदी भारी बरखा करी जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। रामबन सैक्टर च कैफेटेरिया मोड़, सेरी ते पंथेयाल थाह्रें पर प्हाड़ें परा पस्सियां पौने करी जरनैली शिड़क पर गड्डियें दी आओजाई बंद होई गेदी ऐ। कैफेटेरिया थमां पंथेयाल बश्कार तकरीबन 1800 गड्डियां बत्ता फसी दियां न। जरनैली शिड़कै परा मलबा हटाने ते इसी गड्डियें दी आओजाई लेई ब्हाल करने दा कम्म युद्ध स्तरै पर जारी ऐ, पर प्हाड़ें परा बार-बार पस्सियां ते कुप्पड़ पौने करी इस अभियान च विघ्न पवा करदा ऐ। उआं अज्ज बडलै जम्मू दे भगवती नगर यात्री निवास थमां रवाना होए दे श्री अमरनाथ श्रद्धालुएं गी रामबन च चंद्रकोट आह्ले यात्री निवास च ठैह्राया गेदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल सिविल सैक्रेटेरिएट च इक बैठक लाइयै उद्योग ते बपार मैह्कमे दे कम्मकाज दा जायजा लैता। बैठक दरान लेफ्टिनेंट गवर्नर होरें रास पूंजी सरबंधी प्रस्ताएं, जिमीं सरबंधी लैंड बैंक, औद्योगिक एस्टेट्स पर जारी कम्मै च हासल प्रगति, बक्ख-बक्ख औद्योगिक घरानें कन्नै सैह्मति पत्रें ते आनलाइन सेवाएं बगैरा बारै जानकारी हासल कीती। श्री सिन्हा होरें मैह्कमे दे डायरेक्टरें गी हिदायतां दित्तियां जे ओह् चैंबर ते इंडस्ट्री दे प्रतिनिधिएं कन्नै नियमित तौर पर बैठकां लाइयै उंदे मसलें ते चैंताएं बारै जानकारी हासल करदे रौह्न। सिन्हा होरें जम्मू कश्मीर च बपार दे तौर तरीकें गी सखल्ला बनाने सरबंधी दर्जेबंदी च सुधार गितै कीते जाई सकने आह्ले उपाएं दी पंछान करने लेई बी आखेआ ऐ। उद्योग ते बपार मैह्कमे पासेआ हासल प्रगति दी समीक्षा लेई लेफ्टिनेंट गवर्नर होर हर म्हीने बैठक लोआ करङन। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल जम्मू कश्मीर पीडब्ल्यूडी मैह्कमे दी बिलें दे अदायगियें सरबंधी आनलाइन सरिस्ते जेकेपीडब्ल्यूडी ओएमएस दी शुरुआत कीती। इस मौके जानकारी दित्ती गेई जे इस सरिस्ते दी मदाद कन्नै वैब आधारित आनलाइन सरिस्ते राएं मैह्कमे दिएं सब्भनें प्रमुख प्रक्रियाएं दा कंप्यूटरीकरण कीता जाग, जेह्दे नै ढांचागत प्रबंधन, बिलें दी अदायगी, स्हाब लेखें, प्रोजेक्टें दे प्रस्ताऽ त्यार करने सनै होरनें सरबंधत प्रक्रियाएं गी आनलाइन करी दित्ता जाग, जेह्दे कन्नै कम्म करने च सुविधा बी होग ते समें दी बचत दे कन्नो-कन्नी पारदर्शिता ते जवाबदेही बी यकीनी बनोग। डोडा दे जिला विकास कमिशनर विकास शर्मा ते एसएसपी अब्दुल कयूम होरें कल चानचक्क आए दे हाड़ें करी प्रभावत काहरा तसील दा दौरा लाया ते जमीनी हालात दा जायजा लैता। जानकारी मुजब, उत्थै कोई जानी नुकसान ते नेईं होआ, पर किश मकानें ते इक प्राइवेट स्कूल दी इमारत गी नुकसान पुज्जा ऐ। एह्दे अलावा भारी बरखा ते चानचक्क आए दे हाड़ करी सरकारी टीआरसी दी इमारत गी बी दुब्बे तौरा पर नुकसान पुज्जा ऐ। एह्दे अलावा जरूरी सेवाएं पर बी असर पेआ ऐ, जिसलै जे होर नुकसानें दा जायजा लैता जा करदा ऐ। जिला विकास कमिशनर होरें सरबंधत एसडीएम ते होरनें अफसरें गी निर्देश दित्ता ऐ जे ओह् सार्वजनिक ते निजी संपत्ति गी होए दे नुकसान दा पूरा ते तफसीली मूलांकन करियै तौले रिपोर्ट पेश करन, तांजे प्रभावतें गी बेल्लै सिर मुआवजा दित्ता जाई सकै। उनें मकामी प्रशासन गी शिड़कें ते सेवाएं दी तौले ब्हाली दा बी निर्देश दित्ता। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। जम्मू कश्मीर च कल कोविड करी इक मरीज दी मौत होई ते कोरोना वायरस दे 434 नमें मामले दर्ज कीते गे न। इंदे चा 248 मामले जम्मू डिवीजन थमां ते 186 मामले कश्मीर घाटी थमां न। इनें नमें मामलें गी रलाइयै प्रदेश च अजें तगर सामने आए गेदे कोविड दे कुल मामलें दी गिनतरी 4,57,951 होई गेई ऐ। प्रदेश च कोविड करी जान मुहाई बैठे दे लोकें दी कुल गिनतरी 4761 ऐ। इंदे चा 2336 लोक जम्मू थमां ते 2425 लोक कश्मीर घाटी थमां हे। पिछले 24 घैंटें दौरान 111 कोविड कसरी ठीक बी होए न, जिनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई। इंदे चा 52 जने जम्मू डिवीजन थमां ते 59 जने कश्मीर घाटी थमां हे। जम्मू कश्मीर च एल्लै कोविड दे 1724 सक्रिय मामले न, जिंदे चा 996 जम्मू ते 728 कश्मीर घाटी च न। कोविड दे बधदे मामलें गी दिखदे होई जम्मू जिला प्रशासन ने सब्भनें सार्वजनिक थाह्रें पर लोकें आसेआ मास्क पाए जाने गी लाजमी करी दित्ता ऐ। जम्मू दिएं डिप्टी कमिशनर अवनी लवासा होरें जिला आपदा प्रबंधन प्राधिकरण दी चेयरमैन दी हैसियत कन्नै हुक्म जारी कीता ऐ, जेह्दे च एह् आखेआ गेआ ऐ जे सब्भनें सार्वजनिक थाह्रें पर मास्क दा इस्तेमाल लाजमी तौरा पर कीता जाना लोड़चदा। हुक्मै च स्कूलें दे प्रबंधकें, शापिंग माल, सिनेमा थियेटर ते होरनें इदारें गी बी आखेआ गेआ ऐ जे ओह् इस हुक्मै दी पालमा यकीनी बनान। एह्दे अलावा सब्भनें जिला ते सैक्टोरल अफसरें गी बी निर्देश दित्ता गेआ ऐ जे ओह् दफ्तरें च मास्क दा इस्तेमाल यकीनी बनान। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें बक्ख-बक्ख मैह्कमें दे प्रतिनिधियें दी इक बैठक दी अध्यक्षता कीती, जेह्ड़ी सार्वजनिक सेवाएं दे म्यार ते आरएएस सरिस्ते राहें उपलब्ध कराई जा'रदियें ऑनलाइन सेवाएं दी समीक्षा ते मूलांकन करने लेई लोआई गेदी ही। एह्दे अलावा डिवीजनल कमिशनर होरें 25 जुलाई थमां 30 जुलाई तोड़ी समूलचे जम्मू कश्मीर च मनाए जाने आह्ले डिजिटल हफ्ते गितै त्यारियें दी बी समीक्षा कीती। बैठका च सब्भनें मैह्कमें दे सूबाई अध्यक्ष बी मौजूद हे। इस मौके जानकारी दित्ती गेई जे हफ्ता भर चलने आह्ले इस सिलसिले तैह्त लोकें गी सरकार आसेआ शुरू कीती गेदियें ऑनलाइन सेवाएं दे बारे च जागरूक कीता जाग, जिंदे च आपकी जमीन आपकी निगरानी, आपका मोबाइल हमारा दफ्तर, उमंग, ई-उन्नति ते डिजी लॉकर जनेहियां स्कीमां शामल न। सब्भनें अध्यक्षें गी अपनियें ऑनलाइन सेवाएं गी सक्रिय करने ते उंदे बारै लोकें गी जानकार बनाने लेई बड्डे पैमाने उप्पर प्रचार अभियान चलाने लेई बी आखेआ गेआ। अब हर घर की छत पर शान से फहरेगा तिरंगा, गुनगुनाए जाएंगे नव विकास के गीत। आन बान शान का प्रतीक राष्ट्रध्वज तिरंगा। आइए, आजादी के अमृत महोत्सव के पावन अवसर पर इस स्वाधीनता दिवस हर घर फहराते हैं तिरंगा और लेते हैं भव्य और सशक्त भारत के निर्माण का संकल्प। आइए, हर घर फहराएं तिरंगा। केंद्र सरकारै 75वें स्वतंत्रता दिवस दे मौके पर सारे देश च हर घर तिरंगा राश्ट्री झंडा चाढ़ने दा अभियान शुरू कीते दा ऐ। संस्कृति मंत्रालय नै इस अभियान गी आजादी दे अमृत महोत्सव दे तैह्त शुरू कीते दा ऐ। गृह मंत्री अमित शाह होरें राश्ट्री झंडे दे मानै च इस अभियान गी मंजूरी दित्ती दी ऐ। इस अभियान दा मकसद लोकें च देशभक्ति दी भावना गी जागृत करना ते तिरंगे प्रति जागरूकता आह्नना ऐ। राश्ट्री झंडे दे इस्तेमाल, प्रदर्शन ते इसी फहराने दे नियम ध्वज आचार संहिता 2002 च दस्से गेदे न। ध्वज आचार संहिता गी त्र'ऊं हिस्सें च बंडेआ गेदा ऐ। पैह्ले हिस्से च राश्ट्री झंडे बारै आम ब्यौरा, दूए हिस्से च झंडे गी फहराने ते त्रीए हिस्से च एह्दे बारै प्रदर्शन बारै दस्सेआ गेदा ऐ। एह् आचार संहिता 26 जनवरी 2002 गी लागू कीती गेई ही। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। भारत दे नमें राष्ट्रपति हुंदे चुनां लेई वोटें दी गिनतरी अज्ज कीती जाग। सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ 4703 अमरनाथ श्रद्धालुएं दा इक होर जत्था अज्ज जम्मू थमां घाटी लेई रवाना होआ। रामबन जिले च ल्हास पस्सियां पौने कारण जम्मू श्रीनगर राष्ट्री जरनैली सिड़क गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। अमरनाथ यात्रियें गी चंद्रकोट थाह्र रोकेआ गेदा ऐ। ते जम्मू कश्मीर च कल कोरोना वायरस दे 434 नमें मामले दर्ज कीते गे। जिला प्रशासन नै जम्मू च सार्वजनिक थाह्रें पर मास्क लाना लाजमी करी दित्ता ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।